संगवारी रे, जिनगी के नइये ठिकाना, ए दीवाना रे, जिनगी के नइये ठिकाना। कोन जनी कब का हो जाही, कोन जनी कब का हो जाही, पड़ही जग ले जाना। संगवारी रे, जिनगी के नइये ठिकाना, ए दीवाना रे, जिनगी के नइये ठिकाना। जय जोहार संगवारी हो, आओ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल म। आज हमन सीखने वाला हन भजन सम्राट आदरणीय नंद कुमार साहू जी के गाए हुए सुपरहिट छत्तीसगढ़ी भजन संगवारी रे जिनगी के नइये ठिकाना। ये अपन नवधा रामायण भजन के पहला काला यानी सी शार्प से आप सबके बीच में ट्यूटोरियल। तो सबसे पहली देखबो एमा कौन कौन से स्वर के प्रयोग होए। तो सा, रे, कोमल ग, शुद्ध ग, म, प, ध, कोमल नी अउ ऊपर तार सप्तक के सा। नीचे की स्वर की बात करें तो नी अउ ध। तो आओ शुरुआत करथन। शुरुआत में अपन जो गीत के स्थायी मुखड़ा हे, ओला देखथन। ओखर शुरुआत जो हे अपन कोमल ग से हे। एमा शुद्ध ग अउ कोमल ग दोनों के प्रयोग होहे। तो कौन जगह में कोमल ग लगे, कौन जगह में शुद्ध ग लगे, ओला मैं बताहूँ आप ला। तो अपन कोमल ग से शुरुआत हे। संगवारी रे, जिनगी के नइये ठिकाना। संगवारी रे, फिर अपन नीचे के जो कोमल नी, वहाँ से जाना। जिनगी के नइये ठिकाना, ए दीवाना रे, जिनगी के नइये ठिकाना। फिर एखर ऊपर के जो लाइन आथे, वो लाइन ला अपन देखथन, वो सा, फिर रे, म, प, नी, ध, प, यहाँ तक के आना रहिथे ओमा। कोन जनी कब का हो जाही, यहाँ रुकना रहिथे, फिर दोबारा रिपीट लेना है। कोन जनी कब का हो जाही, कोन जनी कब का हो जाही, परही जग ले जाना। कोन जनी कब का हो जाही, परही जग ले जाना। संगवारी रे, जिनगी के नइये ठिकाना, ए दीवाना रे, जिनगी के नइये ठिकाना। फिर जो अलबेला रे करथे वो म से, अलबेला रे, जिनगी के नइये ठिकाना, रंगरेला रे, जिनगी के नइये ठिकाना। ये होइस अपन गीत के जो स्थायी मुखड़ा। फिर आओ बीच के म्यूजिक ला देखथन। म्यूजिक के शुरुआत जो है प से है। ये सा, ये रे, ये कोमल ग, ये म, ये प। तो म्यूजिक में अपन जो है शुद्ध ग के प्रयोग होए हे। अभी मुखड़ा गाए हन ओमे कोमल ग लगे हे, म्यूजिक बजही ओमे शुद्ध ग लगे हे। देखो, फिर दोबारा लेना है। फिर नीचे के अपन जो ध है वहाँ से लें। ये एला एक एक उंगली से स्लो स्लो देखथन। प से अपन शुरुआत है तो ध में जाना है। रे में आना है, फिर रे गा रे गा करना है, फिर दोबारा लेना है। फिर ध से। ये गीत के पहला अंतरा बोला देखथन। पहला अंतरा के शुरुआत जो है अपन म से है, म से ग में आना है। काशी जाबे, मथुरा जाबे, अउ जाबे चारों धाम। ध से सा में जाना रहिथे, फिर नी होके आना रहिथे। काशी जाबे, मथुरा जाबे, अउ जाबे चारों धाम, अउ जाबे चारों धाम। मन के मैल ल धोए बिना नइ मिलय तोला राम, नइ मिलय तोला राम। काशी जाबे, मथुरा जाबे, अउ जाबे चारों धाम, अउ जाबे चारों धाम। मन के मैल ला धोए बिना नइ मिलय तोला राम, नइ मिलय तोला राम। देखते देखत मा टूट जाही गा, देखते देखत मा टूट जाही गा, जइसे पेड़ ले पाना। देखते देखत मा टूट जाही गा, जइसे पेड़ ले पाना। संगवारी रे, जिनगी के नइये ठिकाना, ए दीवाना रे, जिनगी के नइये ठिकाना। ये होइस पहला अंतरा। पहला अंतरा के बाद फिर बीच में जो म्यूजिक बजे हे, वो म्यूजिक अलग हे, वो म्यूजिक ला मैं आप ला बतात हूँ। फिर ओखर बाद जो एकर दूसरा अंतरा आथे, वहू पहला अंतरा से थोड़ा से अलग हे, ओला ध्यान रखू। ये होइस म्यूजिक। एला एक एक उंगली से स्लो स्लो देखथन। शुरुआत अपन जाना है सा से सीधा, सा रे प। फिर दूसरा पैटर्न। ये होइस म्यूजिक। फिर आथे अपन एकर दूसरा अंतरा। तो दूसरा अंतरा जो है अपन सा से है। पहला अंतरा जो गाए हन वो म से गाए हन, तो दूसरा अंतरा जो है पहला अंतरा से थोड़ा से अलग है, स्वर ल नीचे उतार दिए के गाए है। तो वही हिसाब से मैं आप ला बतात हूँ, जो हिसाब से ओकर ओरिजिनल भजन है। तो ओला देखथन। लख चौरासी जोनी भटक के मानुष तन ला पाए। लख चौरासी योनि भटक के मानुष तन ला पाए। दुनिया म आके तैं काबर आनी बानी मा भुलाए। ये दुनिया म आके तैं काबर आनी बानी मा भुलाए। लख चौरासी जोनी भटक के मानुष तन ला पाए। ये दुनिया म आके तैं काबर आनी बानी मा भुलाए। फिर कोन जनी कब का हो जाही, कोन जनी कब का हो जाही, परही जग ले जाना। संगवारी रे, जिनगी के नइये ठिकाना, ए दीवाना रे, जिनगी के नइये ठिकाना। अलबेला रे, जिनगी के नइये ठिकाना। रंगरेला रे, जिनगी के नइये ठिकाना।